देखियो। अभी तुरंते ने दिलरियो पैसा रे, की करले? खर्चा भए गेलै मम्मी। अच्छा की होतै बेटा, हले। पप्पा पप्पा है बहुत। पप्पा मोबाइल लाबो। हाँ एक मिनट रुकियो। की रे चिल्लर मारा, तोरा झलके नहीं छोड़े हैं? गप न करी रहल छियै, तू मोबाइल मांगे छै हरदम हरदम मोबाइले देते रही एकरा। तो मोबाइल देबो कि नहीं देबो? नहीं देबो की करबे? नहीं देबो। नहीं। अरे किन्ना के रे देखै छै, देखै छै, देखो यहाँ की होलो? देखो तो कहै छो कि मोबाइल नहीं चलबै छै, देखी ला अपना आँखी से, देखै ने छो, देखी ला अपना आँख फाड़ी के, पढ़ना लिखना कुछ नहीं छै, खाली मोबाइल चलाना छै। तो जे मोबाइल चलबै छो हमरा कुछ नहीं कहै छियो। ई कोनो बात हेले रे? हमे मोबाइल चलबै छी, हमरा काम धंधा रहै छै कि हमे एनाहे मोबाइल चलबै छी? की बोलै छै छोड़बा? ठीके त कहै छौ। ठीके कहै छै ने, दे दही 3-4 गो मोबाइल किनी के, पढ़ा लिखा साफ बंद करी दे, मोबाइले गोजते रहतो, यही मोबाइल है एकरो जिंदगी बनी जतो, दे दे। बनते बनबे करते, बढ़ते ना अपने सब चीज करते। हाँ बिल्कुल ठीक कहलो, एकदम ठीक। बड़ो होय के इंतजार करो, जब बड़ो होय कपारो पर नाचतो ने तबे टेर लागतो। कुछू टेर लागते, झूठे तो बकबक करे छै। एक तो दौड़ दुनिया में के गो बेटा छै, ओम तो कचकच करते रहे छै। देखो हे देवी जी, तोरो बात से हम बिल्कुल सहमत छी, बिल्कुल हम तोरो बात समझे छियै। देखो बच्चा सिर्फ खाइए भर प्यारा रहे छै, अगर ओकरा शासन नहीं देबो ने बाद में तो खुद पछतेबो। तो देखियो कुछू न पछतावे पड़ते। तो चाहे छो कि हमरा बेटा कुछू न करे, तो हमरा बेटा देखे के जरै छो। की? हमे हमे अपना बेटा देखे जले छी? ये पागल उगल हो गेलै की रे? कि हमरो न बेटा छै? तो अगर जे अपना बेटा मन थियो ने नहीं बोलती। वाह वाह, आज बड़ा बेजोर बात कही दिलो, बहुत बढ़िया बात कही दिलो। तो कुछू करेला तो देखियो एकदम हमरा बेटा बड़का आदमी बनी। छोड़ो, जब हम अपनो बेटा के अपनो बेटा मानते नहीं छियै, एहिमे आब कोनो बात कहाँ रहलै। चलबो चला नु, जते मोबाइल चलाना छो, यही मोबाइल हम तो बहुत बड़ा आदमी बनी। चला भन्ने दोन हम लड़ा भेल, हमरा मोबाइल चलबै लए मिली गेलै। यहाँ तो रखले रहिए खुदरा पैसा, कहाँ गेलै? ककरो तरीन नहीं छै, कहाँ छै बतबो, कहाँ गेलै पर से खुदरा पैसा? जरूर छोड़वा लेने हेतै पैसा। रे सत्यम, की भेलौ? रे यहाँ खुदरा पैसा रखले रहिए, की हेलै एहिठाम से पैसा? हमे की जान गेलियो, हरदम हमरे पर शक करता रहे छो। अरे बेटा तोरा पर शक नहीं करे छियो, पूछे छियो कि तो पैसा लेलहो छै। की ले बेटा रे? देख मम्मी, हमे पैसा ले छियै नहीं, हमरा चोर बनबै छै। तोरा रो कोनो काम नहीं छै हमरा बेटा के चोर बनबै लगा। अरे हमे कथी चोर बनेबै? घर में पैसा रखो पूछला पर चोर भए जाइ छै। कने गेलो हो शंकर भैया? नहीं छो घर में की हो शंकर भैया? हैं? की एलो आशीष रे? या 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 बैठ बैठ बैठ। बड़ा मूड करा देखे छियो हैं? की बात छै रे? सब ठीक ठाक छौ ने? सब चीज तो ठीक ठाक छेबे करले भैया, लेकिन तोरा एगो बेटा छोड़ी के। हमरो बेटा? की होलो छै हमरा बेटा के? भैया तो अपना बेटा के अगर नहीं समझेबो तो एक दिन तो अपना मुंह देखा के लायक नहीं रहबो। तो पागल हो गेलो छौ की? हमरा बेटा एना नहीं करे पड़े छै। तोरा विश्वास नहीं छै तो अपना बेटा के जाके पूछो। सब हमरा बेटा के पाछू में पड़लो रहे छै, तुरंते नखनी पूछे छियै। मम्मी पप्पा बाहर में छै, हम ओकरा से ताला तोड़ी दै छियै। रे सतिया, माँ चाचा की कहै छौ? कोन चाचा कोन चीज कहै छौ? आशीष चाचा की कहै छौ? मुंह देखबे लगने रहे, की करले छौ तू? अरे हमे कुछो नहीं करले छियै, झूठो बोले छौ ओ सब। तो कुछो नहीं करले छौ? चल माँ तोरा सब में बदनाम करे छौ। कहिनो माय छै गाले नहीं लागे दे रहल छै। की हा कहै छै हमरा बेटा कुछो नहीं करले छियै, केना तो सब बनिहाबै छै? बनिहाबै छियै की रे? हमरा चिन्है छै? की करे रहबै गाछी लग? की रे चाचा की कहै छौ? की करे रहे गाछी लग? ओ मम्मी गाछी लगाओ, गाछी लगाओ तो हमरा पैसा खेले। बोल एकरा मारियो बोल। एकरा मार। ना, एकरा चलो, चलो। छौ नहीं लागलो नहीं लागलो नहीं लागलो अरे तू जोरा बोल जोरा बोल मारे। हाउ बाबू हाउ बाबू मार के मार पोंगे के बाबू हाउ। सुनी ले तोरा बेटा की केलखन उ त हमे रहिए जे पट्टी उट्टी करवा देलियन नहीं त सोर से पकड़ते न त एकरो कपार भंगी थियन। समझा ला अपना बेटा के। सुन लो सुनिन ले लो आरू कपार पर चढ़बो कहे रहियन तऽ हमरे डांटे रहो। कपार पर चढ़बो पैसा दहो मोबाइल दहो जे देना छन सब चीज दहो न, घबरावे के कोई जरूरी नहीं छै। ई सब तऽ छोटा मोटा बात छै की हैं दहो जे देना छै दहो दहो जते देना छन दहो की दिक्कत छै हैं कहाँ गेलै रे? मम्मी गे मम्मी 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 खोल ले कहने बंद करना गे खोल ले खोल ले मम्मी गे इनो गलती ना है तब खोल ले गे खोल मम्मी की हेलो खोल ले। बाप। हमरा मम्मी कह दे हमरा गलती से नहीं तब। एही लिए हमे तोरा हरदम समझावे रहिए कि बच्चा को ओते कपार पर नहीं चढ़ाए के रखो। बच्चा सिर्फ खाइहे घड़ी प्यारो रहे छै। बच्चा मायक प्यारा जरूर है छै लेकिन मायक ई नहीं भूलना चाहिए कि बच्चा के अगर कपार पर ज्यादा चढ़ाए के रखबे तो हुआ पारे छै कोनो दिन कपारो पर चढ़ि के नाचे लगतै और ओकर नतीजा इएह छै। एही लिए बच्चा के शासन करे में अगर बच्चा के एक थप्पड़ मारल भी पड़े तो मारे के ओकरा के सुधारे के। बच्चा तो बच्चा हले उहे की जन गेलै दौड़ दुनिया ओकरा तो समझेबो ओकरो माये बाप ने। ई वीडियो बनबै में गलती सही तो बहुत कुछ होलो हेतै अपनो राय देना नहीं भूलिहो और ई वीडियो केहनो लागलै वो भी हमरा बतैहो ताकि अगला वीडियो में हम एकरो सुधार कर सकिए। और वीडियो अगर अच्छा लगलो हेतौ तो जरूर वीडियो कनिटा शेयर करी दिहो कहने कि तोरे सनी मेहनत के दुआ से हम सब जिए छी। मिलै छी अगला वीडियो में तब तक के लिए।